संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के संदीप स्वागत करता हूँ हमर एक ही न्यूज चैनल में। अउ आज हवे 15 अगस्त, यानी स्वतंत्रता दिवस। आज के ही दिन भारत देश ह अंग्रेज मन ले आजाद होए रहिस, तेकरे सेती आज के दिन ला आजादी महोत्सव के रूप में मनाया जाथे। त आप सब्बो झन ला 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं। आप मन बर छोटकन लाइन लिखे हूँ छत्तीसगढ़ी में कि किसम किसम के बोली रे संगी, कतको प्रकार के भाखा हे। किसम किसम के बोली रे संगी, कतको प्रकार के भाखा हे। कखरो ले नइये बैर इहाँ, सब्बो संगी अउ सखा हे। अब्बड़ सुग्घर हावय गांव गली, अब्बड़ सुग्घर हावय गांव गली, जिहाँ भगवान राम ल कहिथे भांचा ए, अउ सारी जगत में जेन ल पूजय, अइसन हमर भारत माता हे, अइसन हमर भारत माता हे। आप सब्बो झन ल फिर एक बार स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं।